जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल। स्वागत हे आप मन के संझा के खबर मा। चलव एक नजर डालथन देश विदेश अउ राज्य के 10 प्रमुख खबर मा। रायपुर के पुलिस कप्तान ह जनदर्शन में सुनिस लोगन के परेशानी, थाना कोतवाली मन करही कार्रवाई। सीबीआई अउ ईडी प्रमुख के कार्यकाल बढ़ाए में बढ़िस विवाद, सुप्रीम कोर्ट में होही सुनवाई। 21 नवंबर के नौसेना ला मिलही नवा जहाज, आईएनएस विशाखापट्टनम नाम के जहाज ह निकालही दुश्मन के पसीना। मणिपुर म आतंकी हमला म सुरक्षा बल ला मिलिस बड़े कामयाबी, दू आतंकी गिरफ्तार। कल ले फेर खुलही करतारपुर कॉरिडोर, केंद्रीय मंत्री अमित शाह ह करिस घोषणा। अमेरिका ला पछाड़ कर चीन बनिस दुनिया के सबले अमीर देश। शॉम्बी शॉर्प ह होही भारत म संयुक्त राष्ट्र के रेजिडेंट कोऑर्डिनेटर। छत्तीसगढ़ म कम रकबा के 2.5 लाख ले ज्यादा भुइयां के होइस पंजीयन, सरकार के बढ़ गे हे कमाई। कांग्रेस सरकार के खिलाफ युवा मोर्चा ह करिस प्रदर्शन, पेट्रोल डीजल के दाम कम करे बर निकालिस बाइक रैली। जोगी कांग्रेस ला बड़ा झटका, इकबाल अहमद रिजवी ह करिस कांग्रेस म प्रवेश। अइसने तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना ना भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन जरूर दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।